राम राम जी, स्वागत आप सबका मेरे एक और नए ब्लॉग में। और चैनल पर नए हो तो चैनल ने कर लो सब्सक्राइब। कैसे हो? उम्मीद करां आप सब बढ़िया होगा, मजा में होगे। आज सवेरे सवेरे गर्मी कर रखी है, जमा उमस कर रखा ना, गर्मी कर रखी है। काल चाल थी बाहर जमा गजब की, और मन्ने आज उठी ना तो बहुत देर होगी। आज मैंने प्याजा में प्याज गेर रखे थे, ज्यूकर एक मण तो कोन थे, 30 किलो हो गए, कट्ठे लिए थे शायद। कुछ तो मेरे जेठ कत आए थे, कुछ हमने लिए थे, वो कट्ठे गेर रखे थे नी, उनमें पत्ता हो जे नी। प्याज थोड़े रह रहे थे, पत्ते ज़्यादा हो रहे थे। आज वो साफ करे सवेरे उठ के ने, मशीन चलाई, 4 बजे टूंटी आई थी, 4:15 बजे उठे नी हम, इतना टंकी तो ऊँ भर गई थी बिना मोटर चलाए। फिर मशीन में पानी घाल के ने लीटे, इतना ही लाइट भी गई, फिर नींद नहीं आई। फिर बस कोई देर पाछे नींद आई, फिर मैं तो 6:15 बजे उठे ली। मैं कहा उठ ले, कोई फायदा कोनी हरकत करण में। कॉफ़ी पी उठदी ए तो नींद भगाण खातर। कॉफ़ी पी के ना फिर लागी प्याज साफ कर दिए। झाड़ू मेरी रह रही है इस कमरा में, बेड आला में तो मैं बैठी हूँ, काढण लाग रही हूँ, एसी आला की काढ के पोचा मारूंगी। मेरी माँ उठ ली, चाय पी ली, और पित्तू के पापा इबे सुत्ते हैं। उठा देवा, मैं बोली सो जो, नहीं बेड़ा कॉफ़ी मांगोगे और बीच में काम रखाओगे। ये मैं पोचा और मार दूँ तो फिर नहाई भी कोनी तक, फिर नहा के ना फिर खेत में जाऊँगी। बड़ा गोत की हूँ, क्योंकि जब मैं सूट इसा घस्या हा, पुराना हा पहन रही हूँ, फिर यो सूट पहन के खेत में कोन जा, तो इस करके नहा के बदल के फिर ही जा। और इतना पत्ता काढ़या प्याजा में, मैंने प्याज इसमें गेर दिए, इतने ही रह रहे थे, थोड़े ही वो खराब से, खराब तो मतलब कोनी हो रहे थे, न्यू थोड़े थोड़े गिले गिले से कोनी होण लाग जांदे गलन तै पहला, वो उस तरियां के हो रहे थे, मैं न्यारे काढ़ दिए। इतना छिलका आ रही, सारा झाड़ू काढ़ काढ़ के इसमें बटला कर लिया, फिर बाहर गेर आऊँगी। झाड़ू काढ़ के हटी, बाहर की तो रह रही थी। पित्तू के पापा उठ गए, कॉफ़ी प्या दे। पहला मेरी कॉफ़ी बनाई, मेरी माँ सुत्ती थी जब ताईं। फिर आदम में झाड़ू रह रही थी, मेरी माँ उठ गई, उस तक चाय धर के देगी। ये झाड़ू रह रही है बाहर की काढ़नी। पित्तू के पापा उठ के कॉफ़ी पिया, पित्तू गला बात करी, न्यू काम कोन बनता। काम बीच में न्यू छूट जे नहीं, फिर वो हो जे, 2 मिनट बैठ जे ना पसीना से पहले, फिर हरकत सी हो जे बस। ये फिर मैंने ध्यान में आया कि मैं भी कॉफ़ी पी लूँ ब्लैक वाली। और मैंने मेरा सारे ने कहा, तू चाय पियो है, तेरे ब्लॉग देखा हाँ। मैं सर्दियां में चाय पिया करती, चाय नहीं पींदी, मैं बिल्कुल भी नहीं पींदी। कल भी म्हारे एक छोरी आ रही, वा भी कह, तू चाय पियो, बोलिया मैं तेरे ब्लॉग देखूँ। मैं कहा, उषा, उषा नाम उसका भी। मैं कहा, मैं नहीं पींदी। बोली, ले, तन्नू कहा कर चाय बनाऊँ। एक दिन और कहती एक बेबे, बोली, ब्लॉग देखा है तो तू चाय पीवा है, झूठ बोला है। मैंने कहा, मैं नहीं पींदी, मैं खाऊँ सर्दियां में पीऊँ भाई मैं, सर्दियां में तो पी लूँ। और इब तो मेरा गलदा ही हो जाए चाय पींदे, जमा नहीं पींदी मैं। दूध वाली कॉफ़ी भी एक बार पीऊँ हूँ, एक बार या पी लूँ ब्लैक। आज तो देखी जाएगी, दूसरी बार किते एक बार चीज भी पी लो। सिंपल तरीका है रे, गेड़ी कॉफ़ी और पानी गेड़िया, थोड़ी हिला ली बस। खेत में तो आएगी मैं, इतना तो ल्याई खोंदरा, यो मन्ने कड़िया पुचाना है। और एक ने पोचा मार दिया, नहाई भी नहीं, नहाऊंगी, बाथरूम धोना रह रहा है और बस रसोई में पोचा मारना रह रहा है, फिर करांगे रोटी सब्जी की तैयारी। गोंदरा तोड़न के चक्कर में न्यू भीगी, पित्तू के पापा बोले पसीने आओगे, फिर आके फिर नहावेगी, आए के नहा ली। मैं कहा, चलो, ये बुआ तो भीगे जामण तले, कल वाला ब्लॉग में आपने जामण देखी थी, इसके ताऊ और बैठे थे जियां ते, और मैं आएगी, मैंने एक पोचा मार दिया सारा। ये रसोई में पोचा मार के पहला नहाऊंगी और फिर यो कोंदरा जड़ा पुचाना है, ओड़ा कोंदरा पुचाऊंगी और फिर रोटी पाऊंगी। और 10:15 हो गया, आज तो ये काम बनया मेरा, फिर काम बन गया साफ सफाई वाला तो सारा। बाथरूम बूथरूम कई दिन हो गए थे धोए, सुथरी ढाल टाइल टूल सी तो धोई कोनी आज भी। आज फिर नीचे नीचे तो सारा जमा रगड़ के धोया, 4-5 दिन हो गए थे। हूँ पोला पोला हमारे दिन। और टाइल धोने की तो थी तो मन में, फिर आज खाना बनाने में लेट होने लग रही थी, सिर धोया, बाल तो बाए भी कोनी, न्यूए बांधे हैं एक बार तो, फिर मां कद रोटियां में जे इब बनाऊँ मैं रायता। और पिट्टू के पापा ने कहूँ थी, मैं कहा थोड़ी सी देर बड़ जो कैमरामैन, फिर म्हारा होए तो काबू ए नहीं आवे, बाहर ले गए कुया आपको मन में आवे नहीं, जब भले चला तो नहीं तो कहोगे ना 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 बना तेरा। ये वो बाहर गए, किसी का फोन आ गया, हम तो कैमरा बना ली देवर रायता। सोंदरा उबाले रखा था, कल उबाला था। खाया करो गामा में हौसों से या सब्जी सारे। म्हारे तो अर्पिता नहीं आंदी, नहीं तो मैं तो खा लिया, फेर तो तार है, फेर तो वा तो मुंह भी नहीं लावा, इतनी वा है। कल भी फोन आ रहा था, मैं कहा, "के बना मम्मी?" मैं कहा, "बेटा, कोंदरा।" मैं कहा, "है, छी।" एक तोरी कौन खावे, कभी तोरी खाई सी छोरी खाई, वो नहीं खावो तोरी। मेरी ननद थी, इनका ताऊ की छोरी, वा कहा करती या बात, वा तोरी की सब्जी नहीं खाया करती ना पेठा की, पेठा खाया सा बेटा खाया, तोरी खाई सी छोरी खाई। वो अर्पिता या बात नहीं कहती, मेरी बुआ कहा करती। अरे मैंने जुगाड़ के बना रखा फोन जचाण का भी। यो डब्बा धर के ना, इसके ऊपर ने जचा रखा है, प्याज छौंक दिए, ये भी यो कोंदरा आ गए का ना, और नमक मिर्च मिला दियो इसमें, फिर रोटी पाऊंगी, इतना ठंडा हो जाएगा, फिर रायता बना। और जिस दिन मंड का काम करे नी, उस दिन भूख भी लागे है। आज मैंने भूख लाग गई, और आज गर्मी घणी थी, ये बड़ी ठंड हो जाएगी नी एकदम, या रसोई और दूंगी, सारी टाइल भूंडी भूंडी सी हो रही है। गर्मी घणी हो गई, गर्मी में मेरे को बनता कोनी, मेरा जी घबराने लग जे, घबराहट होने लग जे, मैं भूंडी। आज ही कोंदरा का रायता खा लो। और खाना हो गया तैयार, यू रायता, या श्याम वाली सब्जी बच रही थी, दोबारा छौंक ली। रोटी मेरी माँ खान लग रही, किसा बन रहा रायता? अच्छा, करें जी श्री गणेश खाने का है, कर दो शुरुआत। आ जाओ, खा लो कोंदरा का रायता, आलू बड़ी की सब्जी। आ जाओ, खा लो, हमें भी खा लिया। और 1 बज गया, मैंने ये मशीन चलाई है, लाइट आई थी 12 बजे, फिर मैंने मशीन चलाई है कोनी, मैं कहा धोने तो शाम का टाइम है, क्यों वो करे। सवेरे तो जिस दिन मैं सवेरे मशीन चला दूँ नहीं वक्त है, उस दिन लाइट जानी है जानी। सवेरे 4:30 बजे उठे, लाइट थी, टूंटी आ रही थी, जहाँ तो उठे थे, पानी घाल के मशीन चलाई, चलाते लाइट गई। देखियो इस तरह का हो रहा, बादल ही बादल हो रहे हैं, और बादला तो परा सूरज भी जमा करड़ा घाम काढ दे है, और नहीं तो फिर शाम सी हो जाए है। फिर इब तो निचोड़ूँ कोनी, फिर शाम ने निचोड़ूंगी। आज मैंने ये दो सूट काढे मेरे पुराने, एक तो यो बंदेज आला, एक यो। इब गर्मी इतनी हुआ है, पसीना आंदे, फिर काम करके पसीना आ जे है, नहाओ जे, फिर वो कपड़े बदलने पड़नी है। बस और तो नए पड़े हैं, थोड़े ऊंचे हैं, पहला ऊंचे पहरा करते नहीं, इस करके थोड़े अजीब से लागा, फिर मैंने ये काढ लिए आज। ये बिना धोऊंगी, बिना धोए तो कौन पहरे, जब मेरे पे नहीं हो जाए, जब कई दिन के धरे। इब तो दूध गर्म करूँ पहला, तो फिर सोवां हाथ। 3:30 हो रहे हैं, घाम काढ दे है, कुया कुया बादल अड़ा दे है, मौसम तो धीमे हो रहा है। और इन्हें चाय कॉफी पी ली, मेरी माँ ने चाय पी ली, मतलब ना तो कॉफी पी यार, भूख लग रही, नू नहीं समझ में आंदा के खाऊं, के खाऊं। मैगी भी कोनी अपना, तो जे मैगी खा लूं आज, पित्तू भी ना मार। मैगी खाने तेरे गलदाई होगी दोबारा। ये चीज कम करेगी जी, ठीक होगी। कोई खाऊं, पित्तू बिना अपने ये चीज आओ भी है। पित्तू ओ नहीं जब तो म्हारे ये चीज रहा करे, और पित्तू नहीं होनी म्हारे कुछ कोन रहा करदा खाने का, नमकीन भी नहीं पावे। इब के खाऊं फिर मैं, रोटी खांदे फिर मेरा गलदाई होगी। मेरे को यो सब तै बड़ा संकट है, इब मैं रोटी खा लूंगी तो मेरा खांदे गलदाई होगी, बुरा हाल है। और इनकी एक के डिमांड रहा है, बस ये डिमांड आ गई, नमकीन, ओ, नमकीन बनाओ किसे? नमकीन तो बड़ा टाइम थी, मेंटल का भी। नाज पे फोकस रह सारी। और कौन से चौड़ा का टाइम है ये पर? अब कहा वो खिचड़ी वाले मीठे बनाए के खा ले थोड़े से। गुड़ के चौड़ा का, गुड़ को दिख रहा अपना। चीनी के भी बन जाए बटा के। मीठे चौल बना दो, पर उनमें इतना ला दो घी, वो खा लेगा। मोटे थोड़े हो रहे हां आपां, हैं? घणे मोटे हो रहे हां। बनाने पड़ेंगे मन्ने। देख लो, चौल बना दिए। फिर न्यू कहगे मेंटल लुगाई, मेंटल लुगाई तो सारा दिन आपकी मानै है। माँ ने नी, कई दिन है नी, जुकर गुड़ के चौल बना के दे माँ, 5 बजे सी, 3-4 दिन का बिच्चा दे के बना लेंदे नी, एक आधी बार बनाए तो वो बिरन तो गुड़े स्वाद था कुछ तो, और वो चौल जमा टेस्टी बण्या करते। तो आज इनके बोले गुड़ के, मखा गुड़ तो कोन रह रहा, बोले तो चीनी के बना भी, चीनी के बनाए आज, खा लो। आज मन्ने करी थी घास पाड़न की शुरुआत। इन बताओ, कितने भूंडे कांडे हैं, दो तीन गड्डी के गुंठा में, इतना तो पाड़ दिया अड़ै कोई, यो दे। और थोड़ा बहुत और पाटेगा, गर्मी घणी है। चुंदड़ी चांदड़ी लपेट के बैठना पड़ा है, कदे कीड़ी चढ़ जाए। कसूता दर्द हो रहा कांड्या का जमा। लो जी खाना, खाना में बनाई मैंने कोंदरे की सब्जी। देख रही है, मैं सोचते होंगे सारा अच्छी चीज हो खानी, खाया करो। आलू और कोंदरा, आज म्हारे सब्जी कोन रही थी भाई, कुछ है नहीं, टमाटर भी कोन थे तो अपने, तीन आलू पड़े थे और यो कोंदरा। मखा रोटी खाने हो जाएगा। और गर्मी इतनी हो रही है, एक बार तो पसीने में जवान भीज गई। मेरी माँ ने रोटी खा ली, कपड़े भी नहीं छोड़े, मैं आपके बदले थे दूसरे आखन। आ तो आरती भी है ली, जय माता दी। आ जाओ जी, रोटी खा लो।